संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरौं मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे दोपहर के बेरा अउ दोपहर के बेरा में आए हौं अंजोरा अपन पति देव साथ। अंजोरा एकर सेती आहन काबर कि आज होवत हवे वॉइस डब, बहुत अकन रिकॉर्डिंग डांस हवे, तेकर मन के वॉइस डब होवत हवे। कल भी आए रहे हन, परसों भी आए रहे हन, परसों भी होइस हे एक ठन रिकॉर्डिंग डांस के। अउ अभी भी चलो, अभी पतिदेव जी घलो वॉइस डब करत हे, तो चलो देखथन संगवारी हो। अउ आप मन मोला कहू, "दीदी ते काबर एक ठन चूड़ी पहने से दे?" देखो है ना, कोई कोई मन कमेंट कर देथे, तो ओकर लिए मैं बताना चाहत हूँ, एदे, तोला तो भरे भरे चूड़ी पहनना चाहिए, ऐसे करके। तो संगवारी हो, स्टूडियो में आबे ना, तो ऐसे होथे कि मतलब जैसे वॉइस डब करबे, है ना, मतलब मैं तो चूड़ी पहने रहे हूँ, लेकिन निकाल दे हूँ स्टूडियो में आए के बाद, काबर कि ऐसे होथे कि वॉइस डब करबे ना, तो वॉइस डब करबे ना, तो जो चूड़ी के खन खन के आवाज़ हे ना, वो ह माइक में जाथे संगवारी हो। तो जतना बेर हमन वॉइस डब करथन ना, उतना बेर एक एक ठन चूड़ी बस पहने रहथन, ताकि खनर खनर के आवाज़ मत आए, इसी के, है ना। तो ओकर सेती मैं ह एक ठन चूड़ी पहने हूँ। अउ ये हरे संगवारी हो स्वास्तिक स्टूडियो अंजोरा, एती चलत वॉइस डब। आवाज वीर नारायण सिंह। जयराम भैया। अंग्रेजन के। जय श्री राम। संगवारी हो, ये हरे स्वास्तिक स्टूडियो। जी हाँ, आप मन कोई भी प्रकार के अंग्रेजन के का कर सकते भैया? रिकॉर्डिंग करवा सकथो। रिकॉर्डिंग करवा सकथो, हाँ। डबिंग करवा सकथो, डबिंग करवा सकथो। और बीजीएम के काम भी हमन करथन। मतलब जो भी, कंप्लीट। अभी तो लड़ाई नो है। संगवारी हो, अभी तो सीजन आथे है ना, ये मतलब काम करन देगा, सीजन आथे ना, अउ सीजन में का होथे कि रिकॉर्डिंग डांस वगैरह के वॉइस डब करवाना रहिथे, बहुत अकन लिरिक्स वगैरह ऐसे रहिथे। तो आप मन ह ना जैसे करवाना चाहत हो, है ना, जैसे वॉइस रिकॉर्डिंग करवाना चाहत हो, वॉइस डब करवा के, तो जरूर आ सकथो, आप मन के स्वागत हे। काबर कि यहाँ सबो प्रकार के काम होथे, है ना। अउ आए ला तो हमन बहुत बेर के आगे हन। अब एकर मन के दे, एती हमर जग्गू भैया हे। जय जोहार भैया। आप मन ए भैया ला पहचानत होहू, बहुत अकन गाना में भाई वाला ज्यादा रोल करे हे, है ना? अक्सर भाई वाला ही, बांझ में भी भाई वाला ना? छत्तीसगढ़िया के लड़ाई है। बांझ में भाई नहीं रहिस, बांझ में कुंदन रहिस। हम सबला अच्छा। अब हम सबला एक ठन कामे हरे जेमे राखी के तिहार, राखी के काजर में ना, अब हम काजर में भाई वाला रोल करे हो। ऐसे कुछ। अउ का में करे? दंडकारण्य में। दंडकारण्य में भाईच के रोल करे हो? अच्छा, पूरा भाईच हरे, मतलब भैया पूरा भाईच हरे। हाँ, ये देखो, एकर मन के चलत हे दे। और दूसरा कैरेक्टर नहीं कहा, लेकिन भाई भी। हम सबला अभी कुछ वीर नारायण वाला प्रोजेक्ट हे, जेकर एहे में चलत हे दे। कहीं ना कहीं झेल के निकले। हाँ। वो चीज। ये के साल होगे भैया स्टूडियो ला? हमर स्टूडियो हालांकि 2 साल पहले से चालू करे हन, लेकिन प्रॉपर काम अभी 1-1.5 साल से चालू कर दे हन। धुमाल वाला काम भी करथो? हाँ, धुमाल वाला काम भी करथन। धुमाल के जैसे डायलॉग वगैरह बनाना है प्रचार के लिए, और जैसे दुकान वाला, दुकान के लिए प्रचार के लिए, मतलब हर प्रकार के प्रचार से लेके गीत संगीत और कंपोजिंग से लेके और डबिंग से लेके हर चीज अपन कर लेथन। अच्छा। और बिल्कुल स्वागत है, जैसे धुमाल में धुमाल में जैसे कही जाए ना, डायलॉग वाला बनवाते हैं। डायलॉग जैसे? जैसे डरावना डायलॉग और कुछ कुछ जेमे धुमाल के नाम। रेडी? हाँ, रेडी, थ्री, टू, वन, गो, ऐसे वाला। हाँ। आई, सॉरी, सॉरी, और बस मोर एक सपना है इसी के। चलो संगवारी हो, अभी ना थोकन काम चलत हे, ओकर बाद आप मन से मिलबो, है ना, बाद में। अउ आज हे हमर मन के रामायण, हाँ, रामायण के पूरा यात्रा आप सब ला देखे बर मिलही। अब मैं बहुत टाइम के आहूँ ना, तो देखो मैं कैसे दिखत हूँ। का सोचत हस? अंग्रेजन, अंग्रेजन हमर छत्तीसगढ़ ला गुलाम बनावत हे। अउ आज वीर नारायण सिंह जी ह अकेल, ले, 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 चल। चलो। का होगे? अतक का सोचत हस? अंग्रेज हमर छत्तीसगढ़ ला गुलाम बनावत हे। अउ आज वीर नारायण सिंह जी अंग्रेजन के आगू म खड़े हे। ये केवल वीर नारायण सिंह जी के लड़ाई नो हे, हम सब छत्तीसगढ़िया के लड़ाई आय। अउ लड़ाई म हम सबला ओकर आगू म खड़े होए बर लागही। का होगे? अतक का सोचत हस? अंग्रेज हमर छत्तीसगढ़ ला गुलाम बनावत हे। अउ आज वीर नारायण सिंह जी अंग्रेजन के आगू म खड़े हे। ये केवल वीर नारायण सिंह जी के लड़ाई नो हे, हम सब छत्तीसगढ़िया के लड़ाई आय। अउ लड़ाई म हम सबला ओकर आगू म खड़े होए बर लागही। संगवारी हो, 17 तारीख के बाद आज फेर, आज 21 तारीख हरे, आज हमर मानस यात्रा हवे समोदा, कहाँ रे? जेवरा सिरसा के पास जो समोदा है वहाँ है। अउ अभी संझा के बेरा, संझा के 5 बज गए हवे, हमन मस्त भजन सुनत जात हन। अउ एदे भैया मन भी आगे हवे। कामता प्रसाद सर ने का जी? नो हरे, नो हरे। एदे देखो संगवारी हो, पानी के सेती देखो हमर गांव के जो रास्ता थोड़ा से हे हो गे गा, एदे ये कच्ची वाला रास्ता हरे गा। अउ एदे कर ले होके हमन जात हन। अब पूरा चरोटा भाजी हे यहाँ दे, अमल चरोटा भाजी कथे कई झन मन। हरे, ये तो साग खाना बना। ये बड़े चरोटा हरे। अच्छा, अउ रथे का? अच्छा, ए पूरा देखो संगवारी हो, चरोटा भाजी खदान हे, तेकर सेती चरोटा भाजी खा हमें ह दू साग ले। ए तो देखो, हरा भरा नजारा। बोलो राम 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 के नाम के साथ आज के मानस यात्रा। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हवन जेवरा सिरसा, बहुत बेर के पहुंच गए हन। अभी नाश्ता पानी चलत हवे एदे। अउ गलत मत समझ भाई, बॉटल वॉटल वाली गिलास विलास। अरे जेवरा सिरसा समोदा पहुंचे हन। अउ चल तो, ए कहीं कुछ आवाज निकाल, चल चल चल, चल जल्दी चल। मोर ब्लॉग में वो देखी, का कहते, वो का निकाले, तब बता। काकर आवाज? मिथुन के निकाल, मिथुन के, मिथुन चक्रवर्ती। एक ठन पिक्चर में डायलॉग हे ओकर। बताओ। वो तो चालू कर दिस वो यार। बंद करना, बंद करना, एक ठन बंद करना, एक ठन बंद करना। चल, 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 अब बना, बना, फिर बना। सीधा फिर से चालू। ले चल, चल गे, चल। चल ना, चल ना, चल गे। चल, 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 चल। चुन्नी निकालना। चल ना, चलो, चल। देख तो। लेना, लेना, चलो। चल, छोड़ो। चल। चल ना। डायलॉग मारना नहीं दीजिए। चलो, चलो। चल। ये डायलॉग मारने का चले बात। चल। ए, चला, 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 चला। लेना जी, इतना, इतना बड़ा, इला करके ना एकदम जिद कर। मैं कोई रिक्वेस्ट नहीं कर रहा हूँ, पहली बार भाभी, कोई इंसान ला रिक्वेस्ट कर रहा हूँ। सुन ना, लास्ट सोहर में कचरा हो गई। सुना, सुना। अच्छा हो है, चल। भाभी, भाभी, चल, लास्ट चल। कोई सोहर में गाना। चल। फिर से चालू करे हो जा। चलो, माँ कसम, तेरे नाम का कुत्ता पालो। ओए, तेरे नाम का कुत्ता पालूं। ले, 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 फिर से ले, ले। चलो, फिर से ले, चलो। लेना, लेना, फिर चलो। चलो, माँ कसम। ये मतलब मिथुन चक्रवर्ती एक पिक्चर करे। हाँ। ओए, वाह, मोला कमीने, मैं तुम्हारे खून पी जाऊंगा। वैसे क्या वो? बोला सतमान सिंह ना, एक अथी जी धर्मेंद्र। तो का हो गई? अब आप बोल सकते। इंसानी बच्चे, मैं तुम्हारे खून पी जाऊंगा। इधर के बच्चों जो मच्छर खाते हैं, उसके बाद गाड़ी में दौड़ाते हैं। सीआईडी, सीआईडी। ले, ले, बैकग्राउंड देख पीछे। चल, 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 चल। चल। मोर हाथ हाथ पिरा गे हो। सीधा बैठना नहीं देती, दिक्कत हुई। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं बैकग्राउंड में ना। चल। माँ कसम गंवालो। हाँ। पानी टंक नहीं है। हाँ। नशरों के अड्डा है। कहानी सुनो। बैकग्राउंड दे दी। Background, background. Modi गाने। मुझे पीने का शौक नहीं। चल। आ गए। आ गए विजय तमाशा करने। मोदी जी आई ना, उनसे उसने बोला, मैं तो हेलो। आम बहाना, मैं 1.25 करोड़ देशवासी। चलो। संगवारी हो, अभी अब्बड़ टाइम हे, हमन तमे टाइम पास करत हन अइसने, मस्ती मजाक। पंखा नहीं चालू करना। मोदी की आवाज निकाल भी नहीं। के बजे चालू होही कोन जनिक? ले गा दो, ले गा दो, गा दो। राम। भगवान। नहीं। अब पारी आगे नोनी के ओकर नानी नाना के, है ना? चलो, ओकर नानी नाना मन आ जाहू, जतका जन।